أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الصلاة والسلام عليك يا رسول الله الصلاة والسلام عليك يا حبيب الله الصلاة والسلام عليك يا رحمة للعالمين मलफूज़ात शरीफ में हिकिड़ो नक़ल आहे त हिकिड़े हज़रत पीर साईं क़ुद्दुस रहमतुल्लाह अलैह जन पंहिंजे हिकु मुरीद खां पुछियो फिलाणे फ़क़ीर जो तोसां तालुक़ आहे या न। मुरीद अर्ज़ कयो हज़रता इहो त मुंहिंजे लाइ इज़राइल आहे। पाण करीमनि खे इन ॻाल्हि ॿुधण शर्त अखियुनि मां पाणी अची वियो ऐं फरमायाऊं त नऊज़ बिल्लाह मिन्हा ॿिए दफ़े ईअं न चइजांइ, छो जो इज़राइल अलैहिस्सलाम त फ़ुराक़ खां छॾाए दोस्त सां मिलाईंदो आहे। उनखे दुश्मन सम्झणु जहालत ऐं वॾी बेअदबी आहे। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन। इमामुल आरिफीन सैयद सालिकीन हज़रत पीर साईं रोज़े धानी रहमतुल्लाह चन पंहिंजी मलफूज़ात शरीफ में हिकिड़ो नक़ल शरीफ फरमाइनि था त हज़रत पीर साईं क़ुद्दुस रहमत जन जी हीअ आदत मुबारक हुई त ज़मीन ते बग़ैर मुसले जे सजदो करणु वधीक पसंदि कंदा हुआ ऐं केतिरा ई दफ़ा शौक़ ऐं ज़ौक़ खां फरमाईंदा हुआ त ए यारो अचो त पंहिंजे ख़ुदा खे ज़मीन ते सजदो करियूं ऐं फरमाईंदा हुआ त हज़रत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी हदीस मुबारक में आयल आहे त जेको ज़मीन ते सजदे करण खे पसंदि कंदो ऐं उन ते अमल कंदो त उनखे अल्लाह तबारक व तआला तकबर जे ख़्यालु न ॾींदो। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतुल लिल आलमीन। हिकायत सालीन में हिकिड़ो नक़ल शरीफ दर्ज आहे। पीसे रोज़े वारा फरमाइनि था त हिकिड़ो फ़क़ीर बादशाह जे दरबार में वेठो हुयो। बादशाह चयो त माण्हुनि अल्लाह ताला जो ख़ौफ़ घणो आहे। फ़क़ीर चयो त अल्लाह जे ख़ौफ़ खां वधीक मौत जो डपु अथनि। बादशाह चयो त उनजी ख़बर कीअं पवे। फ़क़ीर चयो त जेकी माण्हू तुंहिंजी महफ़िल में न आया हुजनि उन्हनि मां हिकु ॿ पाण वटि घुराए उन्हनि खे क़त्ल करण जो हुकुम कर। मां हिकु राति जे लाइ उन्हनि जी माफ़ी जो अर्ज़ु कंदुसि, पोइ ॾिसूं त समूरो राज़ ज़ाहिर थी पवंदो। उन ते मशहूर मूजिबि ॿ अणसुञातल माण्हू बादशाह घुराया ऐं उनजे क़त्ल करण जो हुकुम जारी कयईं। फ़क़ीर अर्ज़ु कयो त अॼोकी राति उन्हनि खे माफ़ कयो वञे ऐं खेनि ख़ुलासी जाइ ॾिनी वञे। सुबुह जो बादशाह जी का मर्ज़ी, जीअं हुकुम करे। बादशाह हुकुम कयो त हिननि खे राति मां हिफ़ाज़त में रखो ऐं फ़क़ीर सिफ़ारिश कई त उन लाइ लज़ीज़ ताम ऐं हसीन व जमील ॻाईंदड़ औरतुनि जो बि जुदा इंतज़ाम कयो वञे। बादशाह उन जी पूराई लाइ हुकुम कयो ऐं सॼी राति रक़्स ऐं सुरूर जी महफ़िल हलंदी रही। पर उन्हनि अजनबी माण्हुनि न ताम खे हथु लाथो, न औरतुनि न भुलिजी बि नज़र कयाऊं ऐं सारी राति मौत जे ख़ौफ़ खां डिॼंदा ॾकंदा रहिया। बादशाह इहो हाल ॾिसी यकीन कयो त बराबरि माण्हुनि खे अल्लाह ताला जे ख़ौफ़ खां वधीक मौत जो डपु आहे। इन हिकायत मां इहो दर्स मिले थो त माण्हू ख़ुदा पाक जे ख़ौफ़ खे दिलि मां कढी छॾियो आहे। पर जेकॾहिं खेनि ख़ुदा ताला जो ख़ौफ़ दिलि में हूंदो त पोइ बाक़ी तमामु शयुनि खां बेडपा ऐं बेख़ौफ़ थी मालिक साईं जी मर्ज़ी ऐं मंशा मूजिबि पंहिंजी ज़िंदगी गुज़ारींदा ऐं मौत जो बि खेनि को डपु ऐं ख़ौफ़ न हूंदो। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन। सैयद गनी शाह नक़ल करे थो त हिकु ॾींहुं हुज़ूर में बीठो हुउसि ऐं हज़रत पीर साईं क़ुद्दुस जन पंहिंजी निमाज़ अदा करे रहिया हुआ ऐं हिन बहाने पाण करीमनि जे अॻियां अची काबा शरीफ़ जे बजाए संदसि मुंहुं मुबारक ॾांहुं मुंहुं करे निमाज़ शुरू कई। पीर साईं जन फरमायो, हीउ छा थो करीं? मूं चयो, निमाज़ पढ़ां थो। पाण फरमायाऊं त ओलह ॾे मुंहुं करे पढ़। अर्ज़ु कयमि त हज़रता ओलह जे तरफ़ मस पाणी ऐं मिटी जी दीवार आहे। तव्हां ख़ुदा आहियो
पाण फरमायाऊं त हिनखे मस्जिद शरीफ़ मां ॿाहिरि कढी कपिड़े सां निम जे वण में मज़बूत ॿधी अचो। पाण करीमनि जे हुकुम मुताबिक़ फ़क़ीर ने ईअं कयो। उन ई वक़्तु संदसि तवजह मुबारक ऐं बरकत सां मूं ते वजद तारी थी वियो ऐं इहो कपिड़ो फाड़े अची पीउ साईं जन जे पोयां निमाज़ अदा कयमि। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतल लिल आलमीन। इमामुल आरिफीन सैयद सालकीन हज़रत पीर साईं रोज़े धणी रहमतुल्लाह अलैहि जन फरमाइनि था त हिकु दफ़े हज़रत बीबी राबिया बसरी रहमतुल्लाह अलैहा कंहिं वीरान खूह जंहिं ते रसो ऐं दिलो कोन हो उन खां लंघी छा ॾिसे त कुतीअ जा बचा आहिनि जेके उञ पिया मरनि। पोइ उन वक़्तु पंहिंजनि कपिड़नि खे फाड़े रसो ठाहियईं पर नंढो थी पियो ऐं आख़िर पंहिंजा वार कटे उन मां रसो ठाहे खूह मां पाणी कढी कुतीअ जे बचनि खे पीआरियईं, जंहिं करे अल्लाह ताला मथसि रहम फरमाए उनखे आला दर्जे ते पहुचायो ऐं रूहानी तरक़ी मां हिसो मिलियुसि।